झन भूलो माँ बाप ला। मोर पनही ल लान तो वो। हव। अतेक तैयार होके कहाँ जावत हव? अरे, आज हमर समाज के बैठक हे, जेमा नवा अध्यक्ष के चुनाव होही। त ए दरी तुंहर खिलाफ कोन लड़ही? अउ कोन? उही साले घेक्खर, हर साल मोर ले हारथे, साइकिल वाला गेंदलाल। एक ठन पार बना। अरे, वो तो आप मन ला देखते बना डरे हंव। हाँ। अउ कोन डहर जाए के तैयारी हे? वही समाज के बैठक हे ना, अध्यक्ष के चुनाव बर। अच्छा, अच्छा। हाँ। पाछू साल तो हार गे रहेस का? हाँ। अरे, तैयार के बात ला भैया ले गे यार। ये साल तो बेटा ऐसे गोटी फिट करे हंव कि पानी बूड़े नहीं बाँचे। ओ साले गणेश राम ला पान अइसन चबा के लील दूहूँ अउ थूकूँ घलो नहीं। Hello, hello, mic testing, one, two, three, hello. भाइयो, शांत हो जाओ। हमर समाज के जम्मो संगवारी हो, जइसे आप मन जानत हो, हर साल के जइसे इहू साल हमर समाज के अध्यक्ष पद के चुनाव बर दो उम्मीदवार खड़े हे, भाई गेंदलाल जी अउ पर साल के अध्यक्ष भाई गणेश राम जी। ये दोनों में ले आप मन ला एक झन ला चुनना हे अउ वो रखे हे चुनाव पेटी, आप मन अपन अपन वोट ला डार दव। चुनाव के गिनती पूरा हो गे हे अउ मोला बतात हुए बड़ खुशी लागत हे कि ए साल भाई गणेश राम हा एक वोट ले जीत गे। क्षमा कर दे भाई हो, मोर बताए म थोड़किन गलती हो गे हे। ए दरी गणेश राम जी नहीं, बल्कि भाई गेंदलाल हा एक वोट ले जीत गे हे। गेंदू भैया, ये नारियल लाने हंव, एला कहाँ फोरंव? वो देख, वो खड़े हे ना, हाँ। ओकर मुड़ी में फोर दे। हाँ। अब हमर पुराना अध्यक्ष भाई गणेश राम जी हा नवा अध्यक्ष भाई गेंदलाल जी के पुष्पहार ले स्वागत करही। तालियां। अबे सरहा टायर, तैं ये हार के लायक नहीं हस बे। साले, हार गे हस, तबो ले हार के मोह नी गे। पहली ले बताए रहते ना, तो तोर बर पनही के हार घलो मंगवाए रहतेंव। अरे, तैं का पनही के हार पहिनाबे रे? साले, वो मार मारहूँ, वो मार मारहूँ, तोर जम्मो दांत ह खलखला के झर जाही। साले लेदरा भैंसा। तैं साले मोला लेदरा भैंसा बोले हस रे गोबर चोथा। का कहे? मोला गोबर चोथा? हाँ। तोर अतिक हिम्मत रे? अरे तोर करा हे का बे? साले एक ठन खटारा साइकिल स्टोर, अउ एक ठन टूरी। उहू तोला एक दिन छोड़ के चल देही। हाँ? अरे, तैं मोर का बराबरी करबे रे? तीन तीन टूरा के बाप आंव, तीन तीन टूरा के।